हरि ओम। सियावर रामचंद्र की जय। लाल देह लाली लसै और धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसु, जय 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 कपीसु। वर्णानाम् संघानां रसानां छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणीविनायकौ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोलिए राजा रामचंद्र की जय। विश्व वंदनी भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये पावन धराधाम सलौनी, अउ सलौनी के पावन धरती म उपस्थित करुणामयी वात्सल्यमयी माता बहन मन ला, यहाँ उपस्थित बुजुर्ग सियान नौजवान साथी मन ला, छोटे छोटे बाल गोपाल मन ला, मंच ला संचालित करत संचालक गुरुजी के श्री चरण कमल ला, कैमरामैन भाई साहब, हमर आवाज ला दूर अंचल तक पहुंचावत राम कथा ला बगरइया माइक वाले भाई साहब, कौशल्या भोजन भंडार में भोजन व्यवस्था में लगे रंधइया, परसइया, बटइया और भागीरथ के समान ए मानस गंगा ला आपके पावन धराधाम में प्रवाहित करइया आयोजक समिति के जम्मो अधिकारी मन ला, पीपर के छइयां मानस परिवार, ग्राम परसोदा, जिला उत्तर बस्तर कांकेर के डहार ले कोटिशः प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे, स्वीकारव। बड़े ही सौभाग्य के बात हे कि आज आपके पावन धराधाम में भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा के सुने के अवसर लगे हे। वास्तव में सज्जनों, विचार करके देखन नहीं त वो मनुष्य सौभाग्यशाली हे। काबर? अपन मानव जीवन के सदुपयोग करत हे वह। अपन जीवन में कमाए हुए जेन पूंजी, तेकर कुछ अंश ला अइसन सत्संग के काम में, धर्म के काम में लगा के अपन जीवन ला धन्य बनात हवे। एकरे पर से संत मन कथे, आप जइसे संत मन के दर्शन जेन हे दुर्लभ हे। संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटिन यज्ञ समान। आप जइसे संत मन के दर्शन करके हमरो जीवन धन्य होगे। एक एक पग हमर जेन हे, वो हा कोटिन यज्ञ के बराबर हे। सज्जनों, जेन रामचरित मानस हमला जीवन जिए के पूरा कला सिखाथे। ये सूत्र हरे हमर मानव मन बर। जेन अगर ए सूत्र ला पकड़ लिस नहीं, त ओकर जीवन धन्य हे। काबर? रामचरित मानस, जेन ला हमन का कथन? रामायण। अगर रमा लेन ना हृदय में, तो हे हमर जीवन बर बहुत लाभदायक हे। तब तो हनुमंत लाल महाराज किहिस कथे एक दिन तुलसीदास जी ला, ए तुलसी, ते धन्य हस जी कि ए कलयुग में गंगा बोहा दे तुलसी, गंगा बोहा दे। एला कथे घलोक ना, राम कथा मंदाकिनी चित्रकूट चितु चारु। तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारु। भगवान श्री रामचंद्र जी, माता सीता, भाई लक्ष्मण ला अगर हृदय में बसा ले, तो ये जेन हमर चित्त हे ना, वो चित्रकूट बन जाही। वही आज पावन धराधाम आपके अयोध्या के समान लगत हे। आवन, कोनो भी शुभ कार्य करे से पहिली अपन इष्ट देवी देवता के पूजा अर्चना वंदना करथन, ओसने आवन, वो हमर बस्तर के देवी माँ, जेन बारह भांवर घाट में विराजमान हे, वो तेलिन शक्ति के आह्वान करथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। हरिओम। बोलिए राजा रामचंद्र की जय। बस्तर मा हे दंतेश्वरी मैया, महामाया, महामाई। डोंगरगढ़ मा बइठे हे मैया, बगुला मुखी बमुलाई, बगुला मुखी बमुलाई। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। तुम्हें खाली खाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें खाली खाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। चलो, आज पहली दिवस के हमन अंतिम मंडली है ना भैया? तो बिल्कुल आप जब तक हमन बैठे, बिल्कुल आप मन एको झन सोरिया के जहू। जब तक आप मन बैठे, बिल्कुल राम के सत्संग के जगह बैठो, बिल्कुल दोनों हाथ उठा के जयकारा। ठंडा लगत हे जानत हों, लेकिन राम के नाम लेके देखो, वो ठंडा भी भाग जाए। बोला गुरु सरकार की। भैया मन से निवेदन, सबसे निवेदन, बोला राजा रामचंद्र की। वो बारह भांवर मोड़ केशकाल, केशकाल कतका झन गे हो? केशकाल बारह भांवर मोड़, बारह भांवर मोड़ में बीच में हावे एक झन मैया तेलिन शक्ति और दंतेश्वरी दंतेवाड़ा के में विराजमान बस्तर के आराध्य देव माँ। अब सबके मुख से आवाज पहुंचे वहां तक, बिल्कुल जयकारा बोले दंतेश्वरी मैया की। बिल्कुल भजन में आनंद, दोनों हाथ उठा के और कहना का, तुम्हें थारी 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 थारी, तुम्हें थारी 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 थारी, तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें थारी थारी फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर तेलिन शक्ति माता, जोहर जोहर पाँव परों, सुघर हमर नाता। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। जय हो मैया। हो तन मन हमरे झूमे, झूमे, झूमे हो दाई, रिग बिग के बेरा फूले, फूले, फूले। हो, हो, तन मन हमरे झूमे, झूमे, झूमे हो दाई, बिग बिग के मेरा फूले, फूले, फूले। गुर चुगनी तोर तीरे हवय भोगनी, तोर सुंदर महल डारी दाई सुबह होवय बाय। तुम दियो रे महा हो, छम छम लंगूरा नाचे, नाचे, नाचे हो दाई। डम डम ढोलक बाजे, बाजे, बाजे हो, हो, छम छम लंगूरा नाचे, नाचे, नाचे हो दाई। डम डम ढोलक बाजे, बाजे, बाजे। छुटुर छुटुर पैरी सुन भवै सुनव गौरी, तोर लाली पीपर चुनरी दाई मगन मने बै। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। घाटी ऊपर ऊपर मोर दिल की शक्ति माता, जोहर जोहर पाँव पर सुगर हमर नाता। घाटी ऊपर ऊपर मोर दिल की शक्ति माता, जोहर जोहर पाँव पर सुगर हमर नाता। लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो मैया, महामाई अमर कथा गाथा। सियावर रामचंद्र की जय। चलो, ठंडा तो अच्छा बढ़ गे। अउ सबो झन ला लागत होही, हमू मन लागत हे भाई, अइसे बात नहीं हे। का करबे, लेकिन अभी कार्यक्रम के रहत ले कुछ पहिन सकन, न ओढ़ सकन वाला बात हो गे। अउ जात हो का हो? हमू मन जतेन कथों। अब हमन ओतका धुरिया ला हन तुहर मन के दर्शन करे बर। अब तुमन जहो ती बने बहिनी, तब एक नहीं रुक जाओ आधा घंटा रे भाई, ज्यादा मत रुको। ओकर बाद तो सब ला जाना छे। तुमन तो घरे में जाके सुतो। काबर? कथरी के चद्दर मन देखत होही वो। काबर देखत होही? आज कहाँ हे मोर चपकैया? अइसे कहिके। आओ। सही नहीं? देखत होही बेचारा वो ह, कहाँ चल दिन कहिके। त तहू मन बनेच काम में आहो भाई, कोई गलत काम में नहीं आहो भाई। साल भर में आयोजक समिति के भैया मन दू अउ तीन दिन ल चुन के रखे रथे। सारी दिन घर में करथन ना, ओला कथे काम काज, अउ इहाँ बइठ के करत हन, ओला का कही? का कही वो? कइसे कही चली कहाँ हे मन? चलो बताओ तुमन जी। तहू मन नहीं जानो। सारी दिन घर में करथन, ओला कथन काम काज। अब इहाँ बइठ के करथन, ओला का कबो कथों गा? राम काज, केते बहिनी की हिसाब। ओला कबो राम काज। घर में मन लगा के करथन बढ़िया काम काज। इहिचो मन लगा के करन त वो राम काज। हाँ? अउ राम काज में बढ़िया ताली के अउ जयकारा के बड़ जोरदार जरूरत पड़थे। अउ जयकारा भी लगो त मोर बनी लगाओ, अपने बर लगो। भाई, ते पुकारबे तोर ल सुनही, अउ मैं पुकारहूं त मोर ल सुनही। त अपन अपन चलत पुकार के देखथन काकर ल सुनथे। अउ कइसन वाला पुकारना हे बताओ? बजरंग बली वाला जयकारा लगना चाहिए। कइसन वाला? बजरंग बली वाला। चलो हाथ ला पहले उठा लेव, अउ मुटका ल बने अइसे बांध लेव। जेन भी कष्ट होही, वो दू कुटका हो जाए। जयकारा लगाना हे ना, त पहली, हाँ, वो, इड़ा तुमन गा, तुमला नहीं आए गा बजरंग बली वाला? आथे ना? हाँ, अइसे मुटका ल बांध लेव। अउ जेन भी कष्ट होही, दुख होही, अउ जयकारा लगाए के बाद छोड़ो नहीं, त वो कष्ट अउ दुख दू कुटका हो जाही। हाँ, बोलिए राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, बोले तेली सती मैया की। बोल दंतेश्वरी मैया की, बोल में हनुमंत लाल महाराज की। एक आध कनी बने लागिस कि? बने लागिस कि? गर्मी अइस होही शरीर में। हाँ, जयकारा के बहुत फायदा, बड़ फायदा हे। हाँ, हमू मन अभी अथन ना, त का करबो? हमर ड्रेस हे, सही नहीं? हमर डहर पहिनावा ओढ़ावा ह अइसने आय। त कोई देखथे ना हमला, गाड़ी में देखथे, तहन वहाँ ते जंगलिया मन आवत हे, अइसे कथे। हव, जंगलिया मन आवत हे, अइसे कथे। त हमू मन कथन, "हव भैया, सही बोलत हो भाई, हमन जंगल, अरण्य क्षेत्र, नहीं बस्तर मतलब जंगल।" हव, तब कहावत बना दे हे बहिनी, कहावत कइसे बना हे बताओ? जइसे रब ले देखथे, का कथे, "जंगलिया के जांग जांग, आगी बरे बांग बांग, अउ कुकुर घूमे संग संग।" अउ सही बात कहे हे भाई, कोई गलत नहीं कहे हे। हमर डहर रीति रिवाज ओसने हे। पहिनावा ओढ़ावा ल देखबे तो बिल्कुल जंग जांग हावे के नहीं हे, तोनगी वाला गा। अउ हमर डहर बारो महीना आगी, डोंगरी के तीर में लारी, अउ लारी में बड़े बड़े लकड़ी, अउ बड़े बड़े लकड़ी हे नहीं, ये बारो महीना आगी। हाँ, बंग बंग बरते रथे आगी हे। अउ कुकुर घूमे संग संग कथे, वहू सही बात। डोंगरी के तीर में लारी हे, रात बिकाल के ओकर गोसइया सुते हे, कहीं कुछ होइस, त कुकुर भूक के उठा देथे। "उठ जा," अइसे कही ओला, भूक के चेता देथे। अउ दूसरा फायदा, जब ओकर गोसइया गही कहीं खेदा, डोंगरी में गा, खेदा जही ना, त ओकर गोसइया असन पीछू पीछू जथे। कुकुर ला फायदा हे, तब तो पीछू पीछू जही। हाँ, दोनों झन मिलजुल के धरथे, चिड़रा अउ मुसवा। अउ जब धर के लानही लारी डहर, भूंज काट के मस्त बनही, गुदा गुदा ल अपन जमथे, हड़ा हड़ा कुकुर ल टेका दे। तब ले कुकुर ओकर पीछू पीछू नहीं छोड़े। हाँ, अउ कहीं सगा चल दिन, सगा के बड़ जोरदार मान गुन, अच्छा व्यवस्था, गली डहर लेगही, बस्ती डहर कथों गा, बस्ती डहर लेगही, मस्त खवही पियही, अउ काय कही, "चल काय सगा लारी डहर सुते ल जतेन," अइसे कही। "सुते ल जतेन सगा लारी डहर," अइसे कही, लारी खाल्हे म लेगही, अउ काय कही, "ये अंगेठा तीर में सुततेन काय सगा," अइसे कही, अंगेठा कर लेग के बइठार देथे बहिनी हो। अउ सगा ल कही, "अलंग न पलंग, चल काय सगा भुइयां में ढलंग," अइसे कही। ये बस्तर आय ना, हाँ, जे प्रेम हे, सम्मान हे, साधना हे, वो अरण्य हे। वही बस्तर आय बहिनी हो। आज आप मन के कृपा से हमला वो परमात्मा के कथा कहे सुने के अवसर लगे हे, तो आवन वो रामचरित मानस के उत्तरकांड के यात्रा करथन। अउ उत्तरकांड समझ जाव ना भाई, रामचरित मानस में सात कांड हे, जेमे सातवां सोपान उत्तरकांड। अउ उत्तर में आए हन त सबो झन उतर जान। कहाँ उतर जान? तरी। अउ तरी में उतर के बढ़िया चुमुक ले बइठ जान। एको झन ल उठना नहीं हे ना, उठो त फेर उफल जाही। चुमुक ले बइठ जान। अउ चुमुक ले बइठ जान, अउ जब तक कथा चलथे तब तक चुपचाप सुनन। ठीक हे ना? बढ़िया हे दीदी हो। तो चलो आवन उत्तरकांड दोहा क्रमांक 61। जी हाँ, गोस्वामी तुलसीदास जी महाराज का लिखे, आवन देखन। बिनु सत्संग न हरि कथा, तेहु बिनु मोहन भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। तब ये प्रसंग ल गुरुजी आप मन कर बतात रहिस हे ना कि गरुड़ जी अउ काग भुसुंडी जी, तब गरुड़ जी ला मोह कइसे होइस? ये उत्तरकांड में दू ठन का हे? पक्षी। का हे? दू ठन चिरई। अउ एक पक्षी हे काग भुसुंडी जी, ध्यान देहो ना, का कहेंव? एक पक्षी, एक पक्षी। अउ कोन सा पक्ष में हे वो? कोन सा पक्ष में हे? भक्ति के पक्ष में हे वो। अउ दूसरा पक्षी हे गरुड़ जी, काग भुसुंडी, दू ठन पक्षी हे। लेकिन गरुड़ जी ला का हो गे हे? मोह हो गे हे। अब मोह काबर होइस, एला पहिली जान लेवा। मोह काबर होइस? भगवान रामचंद्र जी जेन हे, लंका में का होइस वो? लड़ाई होइस ना? हाँ, युद्ध क्षेत्र हे, रणभूमि, अउ रणभूमि में युद्ध होइस। तो विचार करके देखन, भगवान राम हा कोन सा लीला करत हे? मानव लीला। मानव लीला करत हे ना? त भाई, भगवान रामेच ह सब झन ला मारही, उहीच ह सब झन ला बांध दिही, त खेल में आनंद आही का? लगातार कोई प्लेयर क्रिकेट खेलत हे, क्रिकेट खेलत हे, अउ वो रोज के उहीच ह जीतत हे, त खेल में आनंद आही? आही का जी भैया हो? नइ आय ना। कभी हारना भी पड़थे, तब जाके वो खेल के मजा अउ आनंद ही कुछ अलग होथे। भगवान विचार करिस, का विचार करिस? अब मोला घलक माया दिखाना चाहिए। त आज राम अउ लक्ष्मण, तो भगवान राम का के प्रतीक आय? तो ज्ञान के प्रतीक आय। अउ लक्ष्मण का के प्रतीक आय? तो वैराग्य। अउ वैराग्य काला कथे, एला पहले जान लेवा। ये हाथ में कहीं चीज ला धर रथन, हाथ में कहीं चीज ला धर रथन, एक ठो छोटे से बात बतात हंव। देख भैया मन गुस्सा मत करहू ना, अच्छा ही बात हे अगर कोई त्याग हो जाए तो। भैया मन हा सांझ के बेरा होय ल धरथे, जतिक मानव मंदिर में, मतलब भगवान के मंदिर में पूजा के जगह में भीड़ नइ होय, ओती कहाँ भीड़ होथे गा? होथे कि नइ होय? होथे। तो का कथे, वो हमेशा एला धर ले रही हाथ में, अब ये छूटे नहीं। का कथे? छूटे नहीं। तो भाई, ते छोड़ना नइ चाहत, छूटही काबर? जब हाथ से छोड़ देबे, तो ओला कथे त्याग। आज के बाद ए कह कि मैं एला त्याग देंव, तो छूट जाही ना। अउ एला का कथे? एला, एकरा रथे तेला का कथे? एला कथे हार्ट, हृदय। अगर हार्ट से निकल जाए, तो वो है वैराग्य। माया मोह त्याग देना, होगे ना वैराग्य। जो हाथ से छूट जाए वो त्याग है, और जो हृदय से छूट जाए वो वैराग्य है। लक्ष्मण जी महाराज का हे? वैराग्य के प्रतीक आय। अब भगवान राम जी हे ना, वो ज्ञान के प्रतीक हे। राम का हे? भगवान हे, अउ माता सीता का हरे? भक्ति हरे। जब भगवान अउ भक्ति दोनों के अलग हो जाना, अभी दोनों अलग हे ना, तो ओकरे नाम लेके युद्ध होत हे। तो भगवान किहिस कि रणलीला किया जाए। तो आज लक्ष्मण जी महाराज का हे? मूर्छित हे। लक्ष्मण जी महाराज मूर्छित हे। भगवान भी नांग फांस में बंध गे हे। ये का हे? भ्रम के फांस हे। कोई भगवान ला बांध सकथे का? नइ बांध सके। तब नारद जी देखिस कि ये फांस के काटने वाला कोन हे, तो ये फांस के काटने वाला हे गरुड़। अउ गरुड़ अउ नांग के बीच में कइसे दुश्मनी होइस, एकर चर्चा एक भजन के बाद करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। हाय रे, हाय रे, हाय रे, सरगुजा नाच, अल्लथी कलथी मादर बाज। हाय रे सरगुजा नाचे, री लो, री लो रे, लो रे ला रे, साय रे लो, रे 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 लो, रे ला हो। चलो आओ, हमर बस्तर के बस्तरिया भजन आप सबके बीच रखन। झुमुक साय रे ला रे रे ला, रे ला रे रे ला। सिटक साय रे लो रे रे ला, रे लो रे। बिल्कुल मीठी मीठी ताली बजती रहे। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोर बस्तर के देवी देवता, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोर बस्तर के देवी देवता, जोहरी लगाओं मैं तो। सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला, सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला। जय हो। हाँ, जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, सयालोनी के शीतला दाई, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, सयालोनी के शीतला माई, जोहरी लगाओं मैं तो। सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला। सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला। जय हो। जय हो। हाँ, जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोरे बमलेश्वरी माई, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, बमलेश्वरी माई, जोहरी लगाओं मैं तो। सिटी सायर लर तेला दे दे तेला, सायर लर तेला दे दे तेला, सिटी सायर लर तेला दे दे तेला, सायर लर तेला दे दे तेला। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोर बस्तर के देवी। चलो ना मैया, बिल्कुल मीठी मीठी ताली बजते रहे, दोनों हाथ उठा के, कंबल तरी में रख के नहीं बजाना है, है ना? दोनों हाथ उठा के बोला गोंदा सरकार की जय हो। भैया मन से भी निवेदन, काबर एकर बाद काली बस अउ सुनो, परसों नहीं सुनो, अउ सत्संग के जगह ना सिर्फ 2 दिन के सलोनी वाला मन ला मिले, तीसरा दिन नहीं मिले भैया। चलेगा दोनों हाथ उठा के भैया, बिल्कुल सबके सहभागिता। बोला रामचंद्र की जय हो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोर बस्तर के देवी, जोहरी लगाओं मैं तो। हाँ, जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोरे बस्तर के देवी, जोहरी लगाओं मैं तो। सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला, सिटी सायर लर तेला दे दे तेला, झुमुक सायर लर तेला दे दे तेला। जय हो। बजा बजा बजावा रे ददा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा गोठ गोठियावा। जा बजा बजा बजावा रे ददा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा गोठ गोठियावा। नोनी बर चावा, बाबू बर चावा, घर चुका पहलू जावा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा संगे बतियावा। जा बजा बजा बजावा रे ददा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा संगे बतियावा। जा बजा बजा बजावा रे ददा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा गोठ गोठियावा। जा बजा बजा बजावा रे ददा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा गोठ गोठियावा, बस्तरिहा संगे गोठियावा, बस्तरिहा गोठ गोठियावा। बोल राजा रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी सज्जनों, मैं का बतात रहेंव, गरुड़ अउ काकर केहेंव, नांग के ना। हाँ, गरुड़ अउ नांग के दुश्मनी काबर होइस, एला पहले जान लेथन, तब कथा में आनंद आथे, सीरियल बाई चलथे। हाँ, पहले जान तो लेवन, ए नांग फांस में बंधिस, त गरुड़ जी आके काबर चक ले काट दिस ओही नांग ला, एला पहली जान लेवन ना भाई, तब तो कथा समझ में आही ना। हाँ, एक समय के बात हे कथे दीदी हो, कश्यप जी के 13 झन रानी रिहिस कथे, पत्नी वो, समझ गेव का? अउ बताय लागही का? घरवाली, हाँ, 13 झन रिहिस कथे, 13 झन। अउ 13 झन में दू झन के नाम ल बतात हंव मैं, हाँ। एक के नाम रिहिसे कदरू, दूसरा के नाम रिहिसे विनीता। अउ दोनों झन सउत हे ना मन, हाँ, सउत हे। त कदरू ह विनीता बर अब्बड़ जले कथे, अब्बड़ जले। अब होथे भाई, एक के जगह रहना हे तब तो दिमाग खराब होना चाहिए ना। अब्बड़ जले कथे। एक दिन दोनों झन में हार जीत होइस कथे, हार जीत। तब हार जीत होइस नहीं, त कदरू किहिस कथे विनीता ला, ए विनीता, ते मोला ए बता, सूर्य देव के घोड़ा ह करिया हे कि सफेद हे? त विनीता ह अइसने सत्संग भागवत में जाके बइठे, तब सुने रिहिस होही कि सूर्य देव के घोड़ा ह पंडरा हे कहिके। हाँ, पंडरा हे कहिके सुने रिहिस होही वो। त वो किहिस, मैं बतात हंव दीदी, ये सूर्य देव के घोड़ा जेन हे, वो घोड़ा ह पंडरा हे किहिस। कदरू कथे, पंडरा हे कहिके कथस, मैं नी मानों मैं। सूर्य देव के घोड़ा पंडरा हे कहिके कथस, मैं नी मानों। अउ कहीं करिया होही ते मोर बात ला ते मानबे अउ मोर दासी बन के रबे किहिस। कोन ला किहिस वो? कोन ला किहिस? रात भर रामायण पढ़े, सबेरे कुन पूछे तहन तो गए। हाँ, उही वाला बात आगे ना। कोन ला किहिस कदरू ह? विनीता ला। हाँ, मोर सेवा करे ल पड़ही तोला, अइसे किहिस। त दुनों झन में होड़ लग गे। कदरू कथे करिया हे, विनीता कथे पंडरा हे। अउ दुनों झन चल दिन अपन अपन खोली। हाँ, दुनों झन चल दिन। रात के कदरू अपन बेटा मन ला, करिया नाग मन ला बलइस कथे। करिया नाग मन ला बलइस अउ किहिस कथे, देख बेटा, मोर इज्जत के सवाल हे रे। आज तुमन मोर लाज बचा ले बेटा। मैं ह विनीता सन हार जीत खेले हंव। मैं केहेंव, सूर्य देव के घोड़ा करिया हे, लेकिन वास्तविक में वो पंडरा हे। तुम जाके, सबो भाई जाके वो घोड़ा ल करिया कर दे। हाँ, करिया कर दे, किहिस कथे। त कदरू के बेटा मन ह बहिनी हो, जइन कथे सूर्य देव के घोड़ा में लपटा गे कथे, करिया नाग। अब करिया नाग मन चिक्कन लपटा गे। जब सूर्य देव सबेरे कुन उइस कथे नहीं, हाँ, त विनीता देखत हे, कदरू देखत हे। कदरू तो खेल खेल डारे हे, हाँ, खेल खेल डारे हे। विनीता देखत हे, हे भगवान, मैं ह सुने नहीं हों तेला बताहूं दई, अब कहीं पंडरा नहीं होई, त मैं कदरू के जीवन भर दासी बन के रहूं। हाँ, बिचारी तड़पत हे मन में, सूर्य कतिक भी उतीस, देखत हे। जब सूर्य होइस, जब उइस नहीं, त देखथे, कदरू अउ विनीता दोनों झन देखत हे। सूर्य देव के घोड़ा करिया दिखथे। विनीता कथे, हे भगवान, मैं तो सत्संग भागवत में जा रहे हूँ, सुने रहे हूँ। हाँ, संत मन के मुखारबिंद से सुने रहे हूँ कि सूर्य देव के घोड़ा ह पंडरा होथे कहिके। इहाँ तो देखथंव ते करिया हे, हे भगवान, कइसे मैं धोखा खा गेंव? विनीता वो दिन ले कदरू के दासी बन गे रिहिस दीदी हो, दासी बन गे रिहिस हे। एक दिन पूछिस कथे, कोन ह? गरुड़ ह पूछिस कथे विनीता ला। अब गरुड़ कोन हे? विनीता के बेटा हरे। विनीता ला आके पूछिस कथे, माँ, ए बता, ते कदरू के काबर अतिक सेवा जतन करथस ओके? हाँ, काबर करथस माँ, तेला मोला बता, अइसे किहिस कथे। तब विनीता किहिस कथे, बेटा, एक दिन के बात हे रे, दूनों झन हमन हार जीत खेलेन। मैं केहेंव सूर्य देव के घोड़ा पंडरा हे, कदरू किहिस करिया हे। दूसरा दिन देखेंव बेटा, ते घोड़ा करिया रहाय रे। ते दिन ले मैं ओकर दासी बन गे हंव बेटा। जब बताइस नहीं, गरुड़ के दिमाग खराब हो गे कथे। पहुंच कहां गे? वो सूर्य देव करा पहुंच गिस कथे। अब बता, तोर घोड़ा वास्तव में करिया हे कि पंडरा हे, अइसे किहिस कथे। तब बताइन कथे, नहीं, वो दिन तोर मौसी, तोर मौसी माँ कदरू ह अपन बेटा करिया नाग मन ला भेज दिस, छल करे हे तोर माँ सन में, छल करे हे, अउ करिया नाग मन आके सफेद घोड़ा ऊपर लपटा गिन। घोड़ा वास्तविक में सफेद हे। ते दिन ले दीदी हो गरुड़ किहिस कथे, आज के बाद जहां भी नाग दिखही, वो नाग मोर सामने नहीं बचे। मैं ग्रास हूं, ओला काट दूहूं किहिस कथे। ते दिन ले नारद जी जानत रहिस हे कि ये नाग अउ गरुड़ के खतरनाक दुश्मनी। जब भगवान लीला करिस ना, रणलीला, तो नारद जी पहुंचिस कहां? गरुड़ करा। गरुड़ ह नानमुन पक्षी नो हे बहिनी, बहुत विशाल पक्षी हरे, छोटे मोटे नो हे गरुड़ ह। गरुड़ काकर सवारी हरे? तो हरि के सवारी हरे। आज जब भगवान के नांग फांस काटिस ना, तो ओला मोह कइसे होइस कि ये मायापति चराचर के स्वामी, ये नांग फांस में बंध गे, एला मोह हो गे। तब मोह के कारण पूछिस पहिली कोन ला? नारद जी ला। एकानंद नारद जी, चतुरानंद ब्रह्मा जी, पंचानंद शंकर जी अउ छडानंद कार्तिक जी। तुमन तो घात हो, मैं काला पूछूं तुमला। छह मुख वाला कोन हरे? त कार्तिक जी। पांच मुख वाला शंकर जी। पहिली नारद ला पूछिस, नारद कथे, मैं नहीं जानंव, मोर ददा करा जा किहिस। ओकर ददा कोन हे वो? सन्नाटा हे। नारद जी के ददा ब्रह्मा जी वो, ओकर 10वां मानस पुत्र हे वो, नारद जी। हाँ, वो ब्रह्मा जी करा जाइस। ब्रह्मा जी करा चार मुख वाला नहीं बतांव, मोर से नहीं हो पाय किहिस। शंकर जी करा जा किहिस, शंकर जी करा जाइस, शंकर जी कथे, मैं कुबेर करा जात हूँ, अभी मोर करा समय नहीं हे, रस्ता में तोला कइसे बताऊँ? त तैं एक काम कर, कहाँ जाबे? त नीलगिरी पर्वत में जा, उहाँ तोला मिलही। बिनु सतसंग न, हाँ? बिना सतसंग के हरि कथा नहीं मिले। अउ सत्संग कहाँ होथे? हमेशा कई कल्प से होत चले आत हे, एक कल्प नहीं, कई कल्प से। कहाँ होथे? तो नीलगिरी पर्वत में चार ठन पर्वत हे। के ठन पर्वत हे? चार ठन पर्वत हे, अउ चार ठन उहाँ वृक्ष हे। अउ चार ठन वृक्ष हे ना, तेमे का का वृक्ष हे? एक बरगद के, एक पीपर के, एक आमा के, हाँ, एक पाकरी के ये चार ठन वृक्ष हे, अउ एक ठन में ध्यान करथे, एक ठन में पूजा करथे, एक ठन में जप यज्ञ करथे, अउ एक ठन में राम कथा कथे। अइसे कहिके भगवान शंकर बताइस। अब बात अहू घला के, उहाँ कई प्रकार के पक्षी मन जथे उहाँ। वो भुसुंडी जी उहाँ कथा कथे, वही जगह में ते जाबे नहीं, तब ये मोह के निवारण होही। कोन ह किहिस? शंकर भगवान ह वो, हाँ, शंकर भगवान ह किहिस गरुड़ ला, गरुड़ ला किहिस ओहा। तब बिनु सत्संग न हरि कथा, बिना सत्संग के हरि कथा प्राप्त नहीं होय। अभी घलक सत्संग होथे, का होथे? हैं? अभी सत्संग होथे, तभी तो हरि जी के कथा सुने ल मिलत हे। हाँ, तब भगवान विचार करिस, अब ये रस्ता म तोला मैं का बतात हे, तो माता पार्वती किहिस, तिही बता दे रहते नहीं ओकर रस्ता नहीं। तब किहिस, खग जाने खग ही की भाखा। आदमी आदमी के भाषा ल जानथे, गाय गरु गाय गरु के, कुकुर ह कुकुर के ल जानथे। हाँ, ओसने चिरई मन ह चिरई के भाषा ल जानथे। तब भगवान शंकर कहाँ भेज दिस? नीलगिरी पर्वत में काग भुसुंडी करा गरुड़ जी ला भेज दिस। जी हाँ, कई प्रकार के। अब भगवान शंकर घलो सुने रहिस हे, का हंस रूप में जा रहिस हे कथा सुने बर, वो कथा के जगह हे। अउ जब तक तोला सत्संग प्राप्त नहीं होही, तब तक के तोला हरि के कथा, अउ हरि के कथा नहीं सुनबे, त तोर मोह भगने वाला नहीं हे। हमरो मन के जब तक हरि कथा नहीं सुनबो, हृदय में नहीं उतारबो, हमरो ये जीवन के मोह जाने वाला नहीं हे बहिनी। मोह के दवाई हरे, अब ये दवाई ल जे ग्रहण कर लीस, जे घुटक लीस, तो समझ जाना, ये दुनिया के माया, दू दुनिया हे तो ना, तोर मोर माया मोह ईर्षा द्वेष, दुनिया भर के भरे हे। एकर से मुक्त होना हे तो हरि के कथा सुनो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आवन पीला बत्ती के संकेत हे, 5 मिनट शेष हे, एक भजन के बाद सादर ए मंच से विदा पाबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। गाले गाले तैहा गाले, गाले गाले तैहा गाले। गाले गाले तैहा गाले, गाले गाले तैहा गाले, गाले गाले तैहा गाले, गाले गाले तैहा गाले, गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाए। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। नहीं ते उमर तोर बीत जाही, गाही संग साथी नहीं तो काम आही। नहीं ते उमर तोर बीत जाही, जाही संग साथी नहीं तो काम आही। गाले गाले जी प्रभु के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। गाले गाले जी हरि के नाम, नहीं ते उमर तोर बीत जाही। जय हो, जय हो, जय हो, जय हो। लबरी हावे ये माया दगा दिही काया, नर धन ला पाके संगी छोड़ मोह माया। ये संगी, अपनी हावे ये माया, दगा देही काया, दर्शन ला पाके संगी छोड़ मोह माया। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। काला तैं हर लेके जाबे, जाबे, कइसे नैया पार लगाबे। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, जय गाले। चलो, अंतिम भजन, बिल्कुल दोनों हाथ उठाओ। काबर कुछ बात कहे का? अरे, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, लेकिन जिन्हें मेरे राम पसंद करते हैं वो ऐसा सत्संग में बैठते हैं। चलिए, दोनों हाथ उठा के सबसे निवेदन। अब मोला लगथे प्रभु रामचंद्र जी सब ला दो हाथ दे के भेजे हे ना भाई। अब ये हाथ हा खाना खाए बर, कोनो ला दिखा दिखा के गारी दे बर, एकर बनो हे, है ना? बिल्कुल एकर सदुपयोग करो, बिल्कुल दोनों हाथ उठाओ। वो राजा रामचंद्र की जय हो। जेकर जेकर कन हाथ होही चाहिए, बाकी दूध भात। भैया मन से भी निवेदन, दीदी मन से भी, दोनों हाथ उठाओ। चलो, बीच वाला मन के छूटत हे। और बिल्कुल खदर मसर नहीं, एक साथ ताली की आवाज, बिल्कुल भजन में आनंद के साथ। बस यही कहें क्या? हो रे, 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 हाँ। हो रे, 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 हाँ। हमर पारा तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार सजे हवे ए पारा। हमर पारा तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार लगे हवे ए पारा। प्रभु जी हे सहारा, हे जीवन के आधारा, मालिक हे सहारा, हे जीवन के आधार। प्रभु के लगा लो जयकारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, कारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा। हमर पारा, तुहर पारा, हमर पारा, तुहर पारा, हमर पारा, तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार सजे हावे ए पारा। हमर पारा, तुहर पारा, पारा रे ओ पारा, राम दरबार लगे हावे ए पारा। प्रभु जी हे सहारा, हे जीवन के आधारा, मालिक हे सहारा, हे जीवन के आधार, प्रभु के लगा लो जयकारा। बोलो रामचंद्र की जय हो। प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, कारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, कारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, कारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा, कारा, प्रभु के लगा लो जयकारा, जयकारा हो, प्रभु के लगा लो जयकारा। सिया राम के लगा लो जयकारा। बोल रामचंद्र की। अच्छा भैया, एक मस्त समय। चलो, अंतिम भजन और बिल्कुल आप सबके ताली और जयकारा के सहयोग रही। बोल रामचंद्र की जय हो। लखन सिया राम की जय हो। जेहर खातिर कमा दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। दोनों हाथ उठा। भैया मन से भी निवेदन। जेह रखे तीर कमान। हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जेह रखे तीर कमान। हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। हाँ, जंगल के रखैया, मउहा के बिनैया, तेंदू अउ लासा गोंड़ फोटू के टोरैया। जंगल के रखैया, मउहा के बिनैया, तेंदू अउ लासा गोंड़ फोटू के टोरैया। हमर जंगल के शान, हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जेह रखे तीर कमान, हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। नोनी लेवइया बई, नोनी लेवइया बई, नोनी लेवइया भैया, नोनी लेवइया। सारे ला रे रे ला, सारे लो रे रे ला, सारे लो रे रे ला, नोनी लेवइया। हल्बी गोंडी छत्तीसगढ़ी लोकगीत गाथन। दुर्रा सिंह बजा बजा के तिहारी मनाथन। हाँ, आंगा देव बूढ़ा देव के हमन हन पुजारी। सीधा सादा मन के बुता सेवा अउ जोहारी। हमर बस्तर महान। हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। जेह रखे तीर कमान। हाँ, दुनिया वाले जाने हम तो आदिवासी आन। ये बजा बाजे गेला गुदुमा गदमा, बजा बाजे गेला गुदुमा गदमा। मोहरी बाजती तुरिया रे, ओ हो, मोहरी बाजती तुरिया रे, साय ले लो रे रे ला, साय रे ला। बजा बाजे गेला गुदुमा गदमा, बजा बाजे गेला गुदुमा गदमा। मोहरी बाजती तुरिया रे, ओ, मोहरी बाजती तुरिया रे, साय ले लो रे रे ला, साय रे ला। मोहरी बाजती तुरिया रे, ओ, मोहरी बाजती तुरिया रे, साय ले लो रे रे ला, साय रे ला। बस्तरिहा मोर संगवारी, बस्तरिहन मोर संगवारी, बस्तरिहन मोर संगवारी, बस्तरिहा मोर संगवारी, बस्तरिहन मोर संगवारी, बस्तरिहन मोर संगवारी। रीलो गाबो सुआ गाबो अउ गाबो ददरिया, रीलो गाबो सुआ गाबो अउ गाबो ददरिया। एक दिन ना मांदर बाज सुन ले गा दोहरिया, एक दिन ना मांदर बाज सुन ले गा दोहरिया। रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, हाँ, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला, रे रे ला, रे रे ला, रे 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 ला। बोलो राजा रामचंद्र की जय।